राम राम, जय जोहार। तो संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक नवा वीडियो मैं लेके आ गए हाँ। और संगवारी हो, अभी हमन आए हन मतलब मंडी धान लेके, देख सकत हा धान वगैरह मन हे। अभी हमन मतलब बैठे हन और पहली बार मैं ह पब्लिक प्लेस में ब्लॉग बनात हँव संगवारी हो। पीछे में देख सकत हा बहुत ही आदमी मन हे और मैं अभी बैठ के जगह ब्लॉग बनात हँव। त अभी त चला संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। और अभी मतलब मंडी में धान लेके आए हन और बाबूजी ह टोकन कटवाए गए हे। ओकर बाद फिर तहाँ मतलब टोकन वोकन कटवाबो, फिर धान ला पलटी करबो, ओकर बाद तहाँ घर जाबो संगवारी हो। तो चला वीडियो में बने रहा। और फिलहाल बहुत देख सकत हा, आज बहुत ही आदमी मन मतलब मंडी वगैरह आए हे हमर गांव के, देख सकत हा चारों ओर ला आप मन। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, कैमरा के कमी हो जात हे, काबर कि थोड़े अच्छा से नहीं आत हे कैमरा ह, तेकर सेती। त बस संगवारी हो, अतकी कहत रहे, पहली बार मतलब पब्लिक प्लेस में ब्लॉग बनात हन, मोला भी मतलब थोड़े अलग लागत संगवारी हो, काबर कि बहुत झन मन देखत हे और का बनात हे, का नहीं बनात हे करके। तो ओमन के तो कामेच संगवारी हो देखना, काबर कि मैं तो अपन के काम करत हूँ, जानत हा। त बस संगवारी हो, चला वीडियो में बने रहा। देख सकत हा, वही जगह कांटा होत हे संगवारी हो। एती एदे मतलब धान वगैरह मन ला करत हे। और दे हरे हमर धान, फिलहाल अभी थोड़े सा ला उलदे हन, मतलब टेस्टिंग बा। तो तो गाइस देख सकते हैं ना संगवारी हो, छत्तीसगढ़ी में कही हता तो संगवारी हो देखा, अभी बहुत ही भीड़ हे हमर गांव के पूरा, मतलब अभी टीम चलत हे हमरे गांव के जतका झिमन। और ये हरे नारंगपुर के मंडी। तो चला संगवारी हो, वीडियो में बने रहा। देख सकत हा बहुत झिमन हे, और मोर कैमरा उतना खास नहीं आत होही। और देख सकत हा डायरेक्टर साहब भी हे दे हमर, जो कि पीछे के रास्ता से आत हे। त देखा संगवारी हो, पूरा एक भंवल देखा हे दे। मेहनत से सींच के मिट्टी को खेतों के नाम जवानी लिखी, खलिहानों में रौनक भर कर किसान ने अपनी कहानी लिखी। निक डोर है वो कुर्बानी की, उम्मीद उन्हीं से रोशन है। हर निवाले से रिश्ता उसका, घर में उसी से पोषण है। जब वक्त पड़ा था सख्त कहीं तो इसने सब्र से काम लिया, खाली ना रहने दी थाली जिस थाली। तो फाइनली संगवारी हो, देखा हमर ह तौल होत हे दे। चला वीडियो में बने रहा। जब वक्त पड़ा था सख्त कहीं तो इसने सब्र से काम लिया, खाली ना रहने दी थाली जिस थाली को इसने थाम लिया। खुशहाली की जो खाई कसम, कोई चेहरा न फिर मुरझाने दिया। खेतों में सजा दी हरियाली और फसलों को लहलहाने दिया। डोर है वो कुर्बानी की, उम्मीद उन्हीं से रोशन है। हर निवाले से रिश्ता उसका, घर में उसी से पोषण है। भारत, जिसके हर गांव, हर शहर, हर खेत और हर दिल की धड़कन से आपके लिए आदर और सम्मान की भावना झलकती है, उस मेहनत और अतुलनीय प्रयास को मोज़ेक सलाम करता है।